हन, आप ला बतात हन मुखाग्र भी, अउ लेटर भी आप ला प्रेषित करबो, क्योंकि का है, लगातार एक व्यक्ति विशेष या एक गुंडा विशेष के माध्यम से लगातार खदान क्षेत्र में लगातार छत्तीसगढ़िया मन ऊपर हमला किए जात हे। छत्तीसगढ़िया मन अपन जमीन देथे, अपन संस्कृति देथे, सभ्यता देथे, ताकि आने वाला समय में राष्ट्र के विकास हो सके, राष्ट्र में संपूर्ण मनखे मन के विकास हो सके। परंतु कुछ गुंडा तत्व मन कोकरो सह पाके लगातार छत्तीसगढ़िया मन पर ए तरह हमला करत हे। पूर्व में भी अगर ओकर ऊपर एफआईआर देखा जाए एक व्यक्ति विशेष के ऊपर, जेकर नाम अमरजीत हे, अमरजीत वो पार्षद हे अउ वो गुंडागर्दी करत हे माइन क्षेत्र में। ये एक ड्राइवर रहिस, ड्राइवर भाई अपन दिन भर के रोजी मजूरी करके अपन परिवार चलात रहिस, ओकर छोटे छोटे बच्चा हे, मगर कोयला के अफरा तफरी कुछ समय ले पुलिस के द्वारा शिकंजा कसे गए हे, ओकर से तिलमिला के ये गुंडा तत्व के आदमी मन हमर जो ड्राइवर भाई हे, ते एक नीलकंठ कंपनी में काम करथे, नीलकंठ के सुपरवाइजर और एसईसीएल के अधिकारी मन के बोले में ओहर ओकर निर्धारित जगह में कोयला खाली करथे, पर ओहर निर्धारित जगह में कोयला खाली करे के वजह से कुछ गुंडा तत्व मन के जे बखाली होत रहिस हे, ओमन के कोयला के जो अफरा तफरी हे, ते रुकत रहिस हे, ओकर वजह से एला लगातार ड्राइवर मन ऊपर खदान क्षेत्र में दबाव बनाए जाथे कि रात होथे, फिर आप कोयला मनचाहे जगह या कहीं बाहर ले जा खाली करो। ए तरह के कोयला के अफरा तफरी वो ड्राइवर ले बोले कि ड्राइवर मना करिस कि मोर कंपनी के जो सुपरवाइजर जो मोला बोले हे, ते जगह में मैं खाली करूँ, मगर ओहर खाली नहीं कराए बर ओला दबाव बनाए गिस और दबाव बनाए के बाद में बात नहीं मानिस, तो 5-10 हथियार लैस गुंडा मन जो पंचिंग वंचिंग रखे रहिस हे, वो जो हमर अभी भाई एडमिट हे हॉस्पिटल में, ओकर शरीर में आप ला निशान प्रत्यक्ष दिख जाही, आप भी अभी जाके देख सकत हा, पंचिंग से मारे मारे ओकर शरीर में वो व्यक्ति ला इतना मारिन 10-20 गुंडा मिलके कि वो मरणासन अवस्था में जमीन में गिर गिस। और ओकरा चिल्लाइन बोलिन कि अब मर गिस, मर गिस, तो मरे हुए अवस्था में ओला छोड़ के भागे हे। ए हर जानलेवा हमला हे। एकर पूर्व में भी एक डंपर ऑपरेटर के ऊपर ऐसी हमला करे गए कोयला के नाम से ही, अब वही गुंडा तत्व मन के द्वारा। तो आपसे निवेदन है कि ऐसे गुंडा तत्व ला समाज में पनपे मत दो। समाज में अगर गुंडा पनपही तो पूरे संपूर्ण समाज बर नुकसान है। तो आपसे अनुरोध है, आवेदन है, निवेदन है कि ये तरह के गुंडा मन ऊपर शिकंजा कसो। और आपसे हम आश्वासन चाहतन कि कितना घंटा के अंदर वो गुंडा तत्व मन ला और संपूर्ण जो 20-22 ओकर अपराधी साथ में जो अपराध करे हे, ते मन ला गिरफ्तार करिहा, वो आप मन ला, हमन ला बताओ कि कितना घंटा के अंदर आप वो गिरफ्तार करके दो। और अगर आपसे गिरफ्तारी नहीं होथे तो आप छत्तीसगढ़िया क्रांति ऊपर छोड़ दो, हम ओकर घर से या जहाँ भी रही ओकर कॉलर खींच के लाबो और आपके सुपुर्द करबो। नहीं, नहीं, गिरफ्तारी तो करना ही है। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। कतका टाइम में गिरफ्तारी हो जाही, आप बोला, हाँ, जल्द से जल्द। एफआईआर हो गया है, विवेचना चल रहा है, जल्दी से जल्दी गिरफ्तार कर लो। और गिरफ्तार नहीं होही साहब, तो कहीं भाग जाही डर मा, है ना, कहीं एती तेती भाग जाही, फिर और पुलिस से आ जाए तो कहीं भी भागी, गिरफ्तार तो होना ही है। लगातार और एक छोटा सा चोरी होता है, घर से खींच के लाते हैं, इतना बड़ा कांड हुआ, कैसे नहीं ला रहे हो? हो जाए, एफआईआर तो हो गया ना, गिरफ्तार कर ले। का होत का है, माइनिंग क्षेत्र में जैसे, ओ दिन रात के जो घटना घटी, घटना घटे के बाद में तत्काल ओमन के गिरफ्तारी नहीं होइस, तो कुछ समय बाद जाके ओमन पूरी करीब सुबह 4 बजे करीब फिर वहाँ हुड़दंग के माहौल खड़ा कर रहिन हे। और ड्राइवर भाई मन आए, इतना जना पूछ लो, यहाँ आपके सामने पूछ लो कि वहाँ फिर ओमन बोलत रहिस हे कि पुलिस हमारा क्या कर लेगा, है ना, हमारा संरक्षण है हमको, हमारा भाई गुंडा है, आप जो बोलोगे हम उसके इशारे में करेंगे, हम यहाँ से हटने वाले नहीं हैं। ओमन बोलत रहिस हे, अब ड्राइवर भाई मन आए पूछा, ओमन ऊपर दबाव बनात रहिस हे। अभी भी खड़े भी हैं वहाँ, अभी भी खदान में खड़े हैं सब के सब। ओकर गुर्गा मन अभी भी खड़े हैं, ओमन का हौसला बुलंद है। ड्राइवर भाई मन डरे हुए हैं, मन बोलत हे कि एक झन ऊपर हमला हो गिस हे, फिर हमन कुछ बोलबो तो हमू लोग इसने मारी। नहीं, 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 वैसा नहीं है। अभी भी तो खड़े थे साहब वहाँ, अभी भी खड़े हो। हाँ, किस एफआईआर हुआ है, कहीं ना कहीं करेंगे। दूसरी बार है, बताइए। अगर हमन तो काहे ना ओकर गिरफ्तारी नहीं होथे तो ओकर हौसला बुलंद होथे। नहीं, नहीं, गिरफ्तारी नहीं, और दूसरा चीज ये भी है ना, दूसरा चीज ये भी है कि आप केस ला प्रभावित करे के भी प्रयास किए जात हे। आज जो हमर गिरधारी नामदेव भाई एनकेएच में भर्ती है ना, तो अपन बिचौली भेज के ओला डरवात हे भाई कि तोला अमरजीत हा मिलना चाहत हे भाई, तैं मिल ले, नहीं तो ठीक नहीं होही। ऐसे करके डरात हे वहाँ बेचारा हॉस्पिटल के अंदर में। वो बोलत हे मोला तो जांच ला भी और पीड़ित ला भी प्रभावित करत हे भाई। नहीं, ऐसा संभव नहीं है। नहीं, होए, आप जाके देख लो, होए। आप पूछ लो ओला। पूछ लो, हॉस्पिटल में कौन कौन गए, कि ओकर मिलना चाहत हे, नहीं मिलबे तो ठीक नहीं होही। कोन ओकर कैबिन में कोन गे हे, कोन अभी मोला फोन करके बुलाइस, मैं घर में रहेंव, भैया बोलत हे, दो झन आ रहिस हे, हाँ। अउ मोला धमकी देथे कि अमरजीत तोर से मिलना चाहत हे, नहीं मिलबे तो आने वाला समय में परिणाम भुगते ल तैयार रह। ऐसे बोल के बताओ, वहाँ बेचारा एडमिट है, तबीयत खराब है, मैं कह रहा हूँ, धमकी देथे भाई। अभी हमर छत्तीसगढ़िया बेटा मन कुछु करथे, तुमन गिरफ्तारी कर लेथे। एक परदेसिया मन के छोटा सा चोरी होय तो नहीं। हाँ, एक मिनट, एक मिनट। भाई ला जो है, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। रुक जा, रुक जा। भाई ला जो है ना, साधारण व्यक्ति ला, एक मिनट, रुक। 2 मिनट सर। हाँ, ले बोलो। एक साधारण व्यक्ति ला, मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कार्यकर्ता हूँ, अगर मोला कल मोर कोई मुखिया ले मिले बर हावे, त आधा रात में जाके तुरंत 2 मिनट में गिरफ्तार कर लेथों मोर घर में घुसर के। लेकिन इतना बड़ा अपराधी जो 10 साल ले क्राइम करत आत हे, ओकर इतना सारा क्राइम रिकॉर्ड है, ओला काबर गिरफ्तार नहीं करत हो? क्या कहना चाहोगे, बताओ आप? बहुत बड़ी विडंबना है साहब आप लोग के यहाँ। और साथ में हम चाहते नहीं हो पाही तो हम अभी बोलत हन, हमारे सुपुर्द कर दो, हम आधा घंटे के अंदर हम गिरफ्तार कर लेबो। कानून व्यवस्था बना दो, मतलब। और दूसरा चीज, वो जो पीड़ित व्यक्ति है, जेला डराए धमकाए जाथे, जान से प्रभावित करे जाथे, तो ओला कम से कम पुलिस प्रोटेक्शन आप दो। हाँ, बस ओकर लिए विशेष ध्यान दो साहब। निगरानी में। हॉस्पिटल प्रबंधन पर भी दबाव बनाए जाथे, ओला भगाथे, ओला बार-बार बोलथे, "ते जा, ते ठीक है, ते जा।" अभी मोर कना आए रहिस हे, उठे नहीं सकत हे, ओला हटा। गिरधारी भाई के फोन आए रहिस हे भाई, अभी 2 घंटे, 1-1.5 घंटा पहले कि भैया मोर शरीर में अभी भी अंदर बहुत दर्द है भाई, मैं नहीं सकत हूँ करके, लेकिन हॉस्पिटल प्रबंधन ह मोला जबरन यहाँ से डिस्चार्ज करे के प्रयास करत हे। मैं हॉस्पिटल प्रबंधन ला फोन करे हूँ, बोले हूँ जब तक वो ठीक नहीं होही तब तक रखो भाई। पैसा तो हम देबो ना। पूरा बॉडी में पूरा ब्लड क्लॉट है, तो पूरा जबरन के प्रभाव में डाल के ओला कहीं ना कहीं प्रबंधन, हॉस्पिटल प्रबंधन ला दबाव डाल के ओला डिस्चार्ज करे के प्रयास भी किए जात हे। तो एला भी हमन ला रोकना है भाई, जब तक ठीक नहीं होही गिरधारी भाई हा, जान के सवाल है। काबर ओकर घर में बतात हूँ, ओकर दू ठा लइका है भाई, ओकर घरवाली है, घरवाली के भी तबीयत खराब रहथे, दू ठा लइका है, ओमन के लइका मन के भविष्य के सवाल है। वो अगर खत्म हो जाही ना बेचारा, तो आने वाला ओकर लइका मन के लिए लालन पालन के लिए कोई नहीं रही। तो ये बहुत बड़ी समस्या है। तो सर, और ऐसे नहीं है कि वो अपराधी नहीं, लंबा समय से 10 साल से अपराध करत आथे और अपराध के लिस्ट है लंबा। ऐसे अपराधी को तो कि आदमी ला तो तुरंत तत्काल गिरफ्तार करना चाहिए। कानून व्यवस्था में मतलब विश्वास तो हमन सुधार देबो। विश्वास है, हमन संविधान हमारा, ठीक है, पूरा विश्वास है गिरफ्तारी होही। विडंबना के बात देखा कि हमन अपन जल जंगल जमीन देथन, वहाँ का चीज पर नौकरी करे बर। अब नौकरी करे जाथन तब ओला मार के भगाए जाथे, तब आदमी जाही कहाँ? तो फिर बाद में बोले कि आदमी नक्सलाइट बनत हे, कोई आतंकवादी बनत हे, तो अब कहाँ जाही? कैसे का ड्राइवर तुमन ला का बोलथे बताओ, ओकरा बोलथे, जब का बोलथे तुमन बताओ? माँ बहन के गाड़ी दिए जाथे भैया, ओकरा अगर गाड़ी खाली नहीं होय त माँ बहन के गाड़ी ला रोकवा के काला ला धर के हमर खींच के निकाल के मारथे ओमन जबरदस्ती, ए स्टॉप में लेके जा, ओ स्टॉप में लेके जा, कौन ओकर हिसाब से चलबो? हंसिया के धर के चलबो नहीं तो फिर। अभी खड़े हमन, अभी तत्काल में, जब एक कन घटना होय के बाद भी अभी खड़े हम। देख भैया, ओकर अभी भी खड़े हैं 50 आदमी ओकर। अब पहली चीज तो त्रिपाठी जी, जो माइंस परिक्षेत्र रहिथे, वो परिक्षेत्र में कोई बाहरी व्यक्ति ला घुसना अलाउ नहीं रहे, ठीक है। हमन भी जाथन तो हमन ला बाहर खड़ा कर देथे त्रिपुरा और सीआईएसएफ वाला कि तुम बाहरी अनऑथराइज्ड पर्सन हो। भाई, ओमन कोयला के दलाल है, कोयला लिफ्टिंग के काम करथे और अमरजीत के ओकर अंदर काम करथे, तो ओमन के बिल्टी और जो भी पास रथे, वो तो बाहर के काम है। वहाँ अंदर कांटाघर में लोडिंग पॉइंट में खड़े के जरूरत का है? एसईसीएल अधिकारी के ऊपर है वो तो। कौन सा? ठीक है, एसईसीएल के वो लोडिंग इंस्पेक्टर रहते हैं, लोडिंग इंस्पेक्टर लोड कराए, कोई बाहरी तत्व वहाँ जाए की जरूरत नहीं है। वो माइंस एक्ट भी बहुत तरीके से लागू करे पड़ी। साथ में सरकारी जो एफआईआर होय, ओमा सरकारी काम में बाधा भी जुड़ना चाहिए, ओमा साथ में जो माइनिंग एक्ट है, ओमा भी जुड़ना चाहिए और बड़े धारा जुड़ना चाहिए। तो ये तो हाँ, 307 के अलावा भी ओमा इंक्लूड कराओ। काबर बताओ, ये हाँ, राष्ट्र के संपत्ति, राष्ट्र के जो संपदा है, उत्खनन है, तेमा अवरोध पैदा करत हे मन, राष्ट्र के विकास में एमन अवरोध पैदा करत हे। अच्छा, बताओ ला। सब कोई ला बता, सब कोई ला बता। ये दे साहब ला बता था ना, अमरजीत के खिलाफ पुरानी जो आपराधिक मामला है, ओकर पूरा पढ़ के बता दे। मतलब 2009 से लेके 2020 तक पूरा बलवा, मारपीट, झगड़ा, लड़ाई, यही सब, हत्या, आर्म्स एक्ट, ये सब चीज के। मतलब कुल मिला के एकर ऊपर तो जिला बदर कार्रवाई होना चाहिए। ठीक है, ताकि हमन संवैधानिक लड़ाई लड़थन, त हमर ऊपर में गुंडा लिस्ट में शामिल हो गए दिलीप भाई। अच्छा, ये साथ में जो मुख्य आरोपी रहिस हे बंसी करके, वो हा 24/12/2021 के एक घटना कर रहिस हे, वही माइनिंग क्षेत्र में, और सेम घटना कर रहिस हे कि कोयला नहीं देत रहिस हे, तो लोडर, डंपर ऑपरेटर मार रहिस हे। एमा सरकारी काम में बाधा के मामला भी बने हुए हैं और जेल भी गे रहिस हे वहाँ। ठीक। तो एमन साथ में धारा जो भी विवेचना में है ना, तो जुड़ जाए। हाँ, तो का है ना, ओमन आदतन अपराधी और दशकों से वो क्षेत्र में गुंडागर्दी और भय के माहौल बना के रखे हे। एमा सर्व छत्तीसगढ़िया समाज, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, महिला सेना और जितना ड्राइवर है, भूस्थापित भाई है, सामूहिक रूप से निवेदन करत हन कि तत्कालिक एकर हो, एला संज्ञान में लिया जाए। हमन शासन ला भी भेजबो, मुख्यमंत्री जी ला भी भेजबो। कानून व्यवस्था पर विश्वास है सर, और एला तत्कालिक भैया सुन ना, ओला पहले जैसे ओला मारे थे, अपने फोटो लेते भाई। हमारे ऊपर छोड़।